सोनू कुशवाहा। जब से चढ़ल बाटे फागुन महीनावा हो गइल बाटे हमर सैया कमीनवा। जब से चढ़ल बाटे फागुन महीनावा हो गइल बाटे हमर सैया कमीनवा। होखे ना हंसा में इंग्लिश झारेला होली में जब पौआ मारेला भतार रंगा भितरी ले ढारेला। होली में जब पौआ मारेला भतार रंगा भितरी ले ढारेला। सुर संगम रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज। पिके आवे तो हमरा आवेयो काई रही हम दूरे दूरे लगे न जाई। लेके कलर हमके ढूंढे सजनवा डरे न जाई हम ओकरा समनवा। पिके आवे तो हमरा आवेयो काई रही हम दूरे दूरे लगे न जाई। लेके कलर हमके ढूंढे सजनवा डरे न जाई हम ओकरा समनवा। पकपा के साया सारी फाड़ेला होली में जब पौआ मारेला भतार रंगा भितरी ले ढारेला। होली में जब पौआ मारेला भतार रंगा भितरी ले ढारेला। कहे मनाई बेटे फॉरेन टाइप फगुआ न जाने एकरा में देखले का अगुआ। देवी दयाल राइटर दिला नवा जाती जब से प्रकाश मोर भइल बसादी। कहे मनाई बेटे फॉरेन टाइप फगुआ न जाने एकरा में देखले का अगुआ। देवी दयाल राइटर दिला नवा जाती जब से प्रकाश मोर भइल बसादी। प्रीति के बाती त तनिको न मानेला होली में जब पौआ मारेला भतार रंगा भितरी ले ढारेला। होली में जब पौआ मारेला भतार रंगा भितरी ले ढारेला। कॉन्टैक्ट नंबर 7352676438।